जमायत इस्लामी ज़िले अमीर सखर ऐं जमायत इस्लामी जे NA 200 जे नामज़द उम्मीदवार मौलाना हिज़्बुल्लाह जखरो ऐं सिटी सखर जे अमीर PS 2425 जे नामज़द उम्मीदवार ज़ुबैर हफ़ीज़ शेख सखर प्रेस क्लब में अलख़िदमत पारां माज़ूरन में व्हील चेयर विराइण वारी तक़रीब बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त जमायत इस्लामी अवामी ख़िदमत जो नालो आहे। बरसाती बोर हुजे या सैलाबी बोर हुजे या ज़िलज़िलो, जमायत इस्लामी जे फलाही तंज़ीम अलख़िदमत मुतासिरीन जी जेका ख़िदमत कई उहो कंहिंखां बि लिकल नाहे। अलख़िदमत पूरे पाकिस्तान में सेहत समेत ॿियूं सहूलतूं ॾिए पई। जमायत इस्लामी जे फलाही तंज़ीम अलख़िदमत मुल्क ऐं एशिया जी सभ खां वॾी NGOs आहे जेका फ़लस्तीन में बि फ़लस्तीनी मुसलमाननि जी ख़िदमत पई करे, जंहिंजी ख़िदमत वारे जज़्बे खे दुनिया सारायो आहे। अॻवाननि वधीक चयो त जमायत इस्लामी जी लेडीज़ विंग तरफ़ां सखर में सस्ता बाज़ार मुनक़िद करे ग़रीब ख़ानदाननि खे सस्ते अघ ते गरम कपिड़ा ऐं ॿियो सामान ॾिए पई। जॾहिं त माज़ूर माण्हुनि खे व्हील चेयर ॾिना विया आहिनि। उन मौक़े ते अलख़िदमत फाउंडेशन ज़िले सखर जे सदर हारिस मसूद ॿुधायो त सखर ज़िले जे समूरनि तालुक़नि में माज़ूर माण्हुनि खे व्हील चेयर फ़राहम कंदासीं, जॾहिं त सिटी सखर जे रवासियुनि खे सवें व्हील चेयर ॾिनियूं वेंदियूं। अॼु सखर प्रेस क्लब में 19 माज़ूरनि खे व्हील चेयर ॾिनियूं आहिनि, जेको सिलसिलो जारी आहे। इलेक्शन 2024 जे सिलसिले में तव्हां बि पंहिंजे तक जे पसंदीदा उम्मीदवार खे कामयाब बणाइण ऐं इलेक्शन मुहिम में सपोर्ट करण लाइ CN न्यूज़ ते इश्तिहार ज़रिए पंहिंजे उम्मीदवार जी चूंड मुहिम में हिस्सो वठी सघो था त पोइ देर छाजी। हाणे असां सां राब्तो करियो ऐं पंहिंजे इश्तिहार CN न्यूज़ नेटवर्क ते बुक करायो। वधीक राब्ते लाइ WhatsApp नंबर 0344722464। तेज़ तरीन न्यूज़ नेटवर्क CN न्यूज़ प्लस।